मौसा नमस्ते। बैठो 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 खुश मौसा। रह खुश रह। ए माई देखना मौसा आइल बाड़े। का मजाक कइले बाड़े रे। हां देखना। नमस्ते जीजाजी। खुश रह खुश रह। ए बाबू जो ना बबुआ के जाई हम ओई पानी ला पिया दे। का माई पैसा होई बिस्कुट ला दे किन के। छोड़ ना माई मौसा बिस्कुट ना खाले पनिए भरला है। हो ला दो कहिया बिस्कुट मिलल बा जे आज बहुत तनी मौसा मिठाई लेला ह। मिठाई त ना आलै नी तो कलार घरे आइलो ह 2 साल बाद पिया पानी। साड़ू भाई ना लो कोतनी कोई गइल बनी का हो गोइल बना मारावे। का मारावे मोछरी ली होत दे आ गई। It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg. साड़ू भाई गोर छुके गोल लागत तनी खड़ा खड़ा निहुर के छुली। तब साड़ू भाई मछरिया मिलली को मछरिया तो नहीं मिली। रउआ बैठी पानी वानी पी। अच्छा आप लोग बात करी हम जाए दुआर साफ कर ले हैं। तो एक रोला साड़ू भाई लइकवा रा उर पाड़ा खन बाड़ा हो गइल बा कुछ करेला कि ना ये महाराज का करी सरवा 3 साल से हाई स्कूल में पढ़त अभी ले सरवा पास नहीं भई। साड़ू भाई रउरो तो 5 बेरा फेल भइल नी जाए 2 बेरा औरी हो जाए डूबे सरवा की पास ना भई ना तो बांस डाल के गाड़ी फाड़ दे। सुनत रहा मौसा 3 बेरा फेल भइले में फाट गई ना। फाट गई नी सरऊ 3 बेरा में 3 एकड़ ले लाला अब का हमार गाड़ी ले जाए कि साड़ू भाई लइका बा लइका बस सरवा रात दिन परेशान करता। मौसा समझा दे कि पढ़ लिख के कोनो कलेक्टर नहीं बन जाई। कलेक्टर नहीं सरवा भैंस सेलेक्टर बनबे जाके भैंस चरई है। जाए कि साड़ू भाई शादी होई तो सुधर जाए नहीं साड़ू भाई अभी ना है ना तो 3 एकड़ और सरवा बेचे के पड़ी। छोड़ी साड़ू भाई चाहे अपने माल के बुलाए माल के साड़ू भाई साड़ू आई के तू हमार साड़ू ना रहता झाड़ू डाल के तार मुंह फाड़ देती। मौसा ठीक से बोलो इलो मोर सीटिंग हमरा आड़ पे। चुप साला हम बतियावत नहीं ना ना गौरी गौरी का है जी का बोला तनी। अरे सुन लो तार जीजा जी बोलावत ना। It's the का जीजाजी बोलैनी का हां बड़ा निक महकत नाइलू का ना गोइल नी गोबर फेके। तब बड़ा निक महकत छोड़ी जीजाजी ई बताई दीदी कैसे बा। दीदी तोर तोसन थोड़ी न बा तू कहां परी का भैंसी खोरी ए जीजाजी रौरो भी ना एनी कुतरा जो बर्तन मसले वानी धो काय हम जाए मोछखरनु तोरे लोला में बम में गोला डाल के भड़का दे। जीजा रौरो कोनो भोजपुरी हीरो से कम ना लोगो। सढ़ुआ इन हम कबो कबो सोचे नी तोरे दीदी जगह या तोही सदिया भइल त हे से सुंदर लइका पर मौसा हमार रिश्तेदार नहीं रहतो तू उधार गुंडा बोलवा के तार पिछवाड़ा कटवा दे। चुप सारा मादर चो पिछवाड़ा कटवइया बाप हक के झाड़ी में बेटा में उड़े आनी में छोड़ी जीजाजी रौरे का खई में अभी लात खई हैं। चुप दो गला बुरा मत मानम जीजाजी। ना ना बुरा नहीं मानम लइका बा कोई करो ना सड़ुआ जी कबो कबो हमरो घर में बहुत अच्छा लगी मन तो हमारो करेला जीजाजी हे दोनवा बात जाए दी तुम ना बुआवा माछी लेखन पीछे भिन भिन कइले रहेला। छोड़ी सड़ुआ नी कुछ बात आज बड़ा निक लगतलू चुमा ले का ना जीजाजी ना देखो तनी का पीछवा लइका खड़ा बा। ए उ कुछ नहीं करी ओकरे ना पता चली ना जीजाजी जान जाई त घास ले छिड़ के राल गाल के छाल जरा दी। ए सड़ुआ चुम्मा नहीं तलावा दलावा छूनी ली छूली। अरे बाप मौसा हमरे माई के गाल छुदल है। बाबू कहां बड़ा हो जल्दी आवो। का भइल रे का भइल काहे चिल्लाते रे। अरे बाबू का बताई ये साला उहा बोल जोने खातिर चिल्लैले है। तू मर्दवा गलत आदमी के साड़ू बना ले बाड़ो। आखिर भइल का बतइबे पूछो मने साड़ू से का भइल साड़ू भाई रउआ खोद खाद करनी का। ना ना महाराज हम काहे छुओ विश्वास नहीं के चली हमार चरित्र प्रमाण पत्र देखनी ना ना बाबू मौसवा झूठ बोलता हम देखनी। ये साला देखला तो बतइबे कि लात खइबी। छोड़ो हम बताओ तनी मौसा माई के गाल छुआ ना हो। साड़ू
दाम महाराज लार चिल्ला थी लगवत बा। हमके मालूम रहल तू आता कोनो न कोनो कांड करबो। पिछला बेर मरनी तो कपार का ऑपरेशन भइले, है बेरा मारम तो पूरा देह के ऑपरेशन होई। बेटा साड़ू के फाड़ू तो अरे हो